नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में हम बात करबो फरवरी के महीना होइया दो छत्तीसगढ़ी फिल्म के, जो कि संगवारी हो ताबड़तोड़ कलेक्शन करने वाला है छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। तो कौन कौन सा हवे संगवारी हो ये फिल्म, और कब कब ये मूवी रिलीज होने वाला हवे, और का है फिल्म के बारे में खास जानकारी कि आप मन ल ये मूवी देखे जाना चाहिए धन नहीं, तेकर बारे में सब चीज के बारे में मैं डिटेल देबो आप मन ल वीडियो में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए संगवारी हो। आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवे कि चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में डेली आतेच रथे। तो चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन के वीडियो ला स्टार्ट करथन। तो सबसे पहली बात करथन संगवारी हो फिल्म गांव के जीरो शहर म हीरो, जे है कि संगवारी हो 9 फरवरी के आप मन ला आप मन के नजदीकी सिनेमा घर में देखे बर मिल जाही। संगवारी हो फिल्म के निर्माता करत हवय मनोज राजपूत और लेखक और निर्देशक करत हवय उत्तम तिवारी जी, जो कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला बहुत सारा सुपरहिट फिल्म दे चुके हवय। संगवारी हो फिल्म में मेन कलाकार के रूप में देखे मिली हमन ला मनोज राजपूत, इशिका यादव, ईशानी घोष, संजय महानंद और नेहा शुक्ला और बहुत सारा अन्य कलाकार। संगवारी हो फिल्म के कहानी लव, ड्रामा, रोमांस, पारिवारिक छत्तीसगढ़ी फिल्म हवय संगवारी हो, जेकर ट्रेलर और सॉन्ग यूट्यूब में रिलीज हो चुके हवय, जो कि काफी अच्छा खासा ट्रेंड में चलत हवय संगवारी हो। आप मन ये मूवी के ट्रेलर सॉन्ग वगैरह देखे हवा धन नहीं, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा कि आप मन देखे हवा तो आप मन ला कैसे लगे हवा तेला। संगवारी हो फिल्म ह 9 फरवरी के आप मन के नजदीकी सिनेमा घर में देखे मिल जाही। कौन कौन सा सिनेमा में ये मूवी लगने वाला हवा तेला, ओकर बारे में संगवारी हो हमन फिल्म के रिलीज के एक दिन पहले या उसी दिन आप मन ला एकर डिटेल दे देबो कि ये मूवी ह कहाँ कहाँ लगने वाला हवय तेला। तो संगवारी हो आप मन ये मूवी के वेट करत हवा धन नहीं तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता देवा। और आप मन ये मूवी ला देखे जावइया हवा धन नहीं तेला, आप मन के नजदीकी सिनेमा घर में कौन सा थिएटर हवा, सब चीज ला कमेंट करके हमन ला कमेंट बॉक्स में जरूर बता देहा। और अगर आप मन कमेंट करिहा संगवारी हो फिल्म के कलेक्शन के बारे में भी वीडियो बनाओ बोल के, तो मैं बिल्कुल संगवारी हो आप मन के कमेंट ला पढ़ के फिल्म के कलेक्शन के बारे में भी वीडियो आप मन ला बना के दे दहा। तो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा संगवारी हो, काबर कि नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के चैनल में अपडेट आतेच रथे। तो संगवारी हो चला अब आप मन ला बता देथन दूसरा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के, संगवारी हो के दूसरा नवा छत्तीसगढ़ी फिल्म कौन सा हवय। अब वो मूवी ह एकर से बेस्ट हवय कि ये मूवी ह ओकर से बेस्ट हवय, एला तो आप मन फैसला करिहा। लेकिन चला संगवारी हो आप मन ला दूसरा मूवी के नाम बता देथन, जेकर नाम है संगवारी हो माई के लाल रुद्र। संगवारी हो फिल्म ला बनात हवय, निर्माता करत हवय दीपक जिंदवानी और निर्देशक करत हवय सुभाष जायसवाल। संगवारी हो फिल्म के मेन कलाकार में दिखे में मिली दीपक कुमार और अभी हाल फिलहाल में गुइयां फिल्म के एक्ट्रेस हेमा शुक्ला, जो कि संगवारी हो आप मन बहुत ही जानत हवा। हेमा शुक्ला जी के जो फैन फॉलोइंग हवय बहुत ही ज्यादा बढ़ चुके हवय गुइयां फिल्म के बाद। संगवारी हो फिल्म आप मन ला देखे मिल जाही 23 फरवरी के। फिल्म के संगवारी हो अभी सॉन्ग ला बस रिलीज किए गए हवय, ओकर ट्रेलर अभी तो रिलीज नहीं किए गए है यूट्यूब में, लेकिन बहुत जल्द संगवारी हो ये मूवी के ट्रेलर भी रिलीज होने वाला हवय। तो संगवारी हो फिल्म के सॉन्ग तो आप मन देखेच होहा कि आप मन ला कैसे लगे हवय, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। संगवारी हो एकरो थिएटर लिस्ट के बारे में हम वीडियो आप मन ला मूवी रिलीज के कुछ दिन पहले आप मन ला बता देबो कि मूवी ह कौन कौन सा थिएटर में लगने वाला हवय तेला। तो ये तो रहिस संगवारी हो फरवरी में रिलीज होइया दो छत्तीसगढ़ी फिल्म। संगवारी हो दोनों के कहानी दमदार हवय और दोनों के एक्शन भी दमदार हवय और दोनों में संगवारी हो ट्रेलर भी जबरदस्त दिखत हवय। वैसे तो अभी माई के लाल रुद्र के ट्रेलर नहीं आए, लेकिन फिर भी संगवारी हो बहुत जबरदस्त रही, काबर के एकर सॉन्ग और एकर जो छोटे से टीजर लॉन्च होए है बहुत ही जबरदस्त लगत हवय। तो संगवारी हो आप मन दोनों फिल्म में से कौन सा मूवी ला देखे जाने वाला हवय तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ संगवारी हो आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, सब चीज ला कमेंट करके हमन ला जरूर बताओ, ओकर बारे में हम वीडियो जरूर बनाबो। तो फिर मिलथन संगवारी हो असने असने वीडियो लेके अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।